गाई गौड़ नहीं आ गाई चरिया पड़ा आ कौन कर गाई चरिया भी मजा गोटे अलग हाँ कर ठीक खरा हो छता मुंडे आई सब गाई खाऊ से गोटे आम पाण गोटे गछ उपर उठी छोटिया गोटे वीडियो बन दे आ खुशी लगुचे तो मन देवा कथा ये आम सारू लगाई आ भेंडी भी लगाई झोड़ंग गछ भी सब किंतु फलिनी किसी आ चाष लगे फल ये सब जत्न किसी हो पारे कि फलिनी कौन कर कि खरा प्रबल खरा पादर धूली कहीं शुणु मो भी कलली तू ब्रह्मदारू